का करता चिल्ला तभी तारा के छोटे किनु हां बे आवाज देत रहल देखो तनी गर्मी से नोचनी चोथनी ले मम्मी मक्खी से बरता ले लो अपने माई बाबूजी के पान खा माने देखी हर बतिया में हम स्टेडियम न रोल बड़ टेडिया हम खुदे हई तो काहे कहत गर्मी होता तो गर्मी होने के कहीं ना हम माई बाबू रजियम रख के काजा खले बा माई बाबू बियाह हो क दे सर घर में कुल सामान हो क दे हई तारा के हम हरियर साड़ी किन्नी हो चूड़ी कहते बड़ू हैं तो चूड़िया तो अभी नहीं खेल ले जाके ले कम से कम 4 दर्जन ले 2 दर्जन छोटकी खाती 2 दर्जन हमारा खाती छोटकी खातीन हां छोटकी के माने के नाम मत ले तार माई के हम ठिका नहीं खिले काहे छोटकी के मारता नहीं क्या माई के हम काहे ना लियाई हैं तो माईए के लिया के बे हवा तो बनावा हमारा नहीं खे जरूरी हम माई से ही रह जाई काहे हमरा पर बरसेलू हो लूरे लछन होसन बाबे ठीक बा बरसिन माने हम करनी ना करी घर परिवार के हैं लौके ला केतना करी ना मातारी और लायक पहले रहती तो लेके उतारा के छितर आइल रहती